डिठो मुहर्रम मां हुस्न को शहज़ादा थियो, जाने हे को अल्लाह पाण वणदियूं जो करे। डिठो मुहर्रम मां हुस्न को शहज़ादन थियो, मक्के मदीने माण्हूए रुनो मथे राग। तंहिं वाहिद खे वाह जो हुकुम हेड़ाई करे। मुहर्रम मोटी आयो आया तान इमाम, मदीने जा जाम मौला मूंखे मेड़िए। मीर मदीनिया निकरी डेरा ॾिनाऊं, काठीअ पाणीअ गाह खे माण्हू मुकाऊं। चढ़ंदे चयाऊं थींदी वेढ़ वॾांदरी। मीर मदीनिया निकरी रिढ़िया मथे रंद, घोड़ा तन घोटन जा पुरिया मथे पंध। जिते रंगन रातड़ी से सुहारा हंद, कुल्हा कर घर कंद झुरन झूंझारन जा। मीर मदीनिया निकरी आया न मोटी, कारा रंग जो कपड़ा अदा निरोटी। आऊं तीं ले लोठी जियां मीर मुसाफिर मारिया। सख्ती शहादत जी मिड़ोई मलार, ज़रो नाग यज़ीद जो इहो इश्क जो आसार। कुसण जो करार असुल इमामन सी, सख्ती शहादत जी मलार मिड़ोई। ज़रो नाग यज़ीद जो आसार होई, कुसण हो कोई असुल इमामन खे। सख्ती शहादत जी सुन शादीअ जो ॾींहुं, ज़रो नाग यज़ीद जो ई निसोरो नींहुं। मोहब्बत उठो मींहुं अलीअ जी औलाद ते। सख्ती शहादत जी निसोरो ई नाज़, केरिंद परोड़न राज कज़िए करबला जो। कज़ियो करबला जो मिड़ोई मलार, गाल सजाई गुज जी इलाही इसरार। मालिक थियो मुख्तार पंजन जूं परखूं लहे। झेड़ो लाग यज़ीद अलीअ जी औलाद सी, कान पसंदे ईद हूंदी जा हुसैन सी। जनी झेड़ियो अॼु अलीअ जी औलाद सी, भय तनी जी भॼजे जमायते यज़ीद जा। जनी झेड़ियो काल अलीअ जी औलाद सी, हाय तनी जे हाल जे जमायते यज़ीद जा। किले वीर कटक में है जे हसन हुए,
भेड़ो पंहिंजे भाते हूं द पतंग जीअं पूए आहे केरु ॿियो जो करे हलां मीर हुसैन ते किले वीर कटक में साऊ सभु न हून पिड़ते सही पून मोटण जनी मेहणो किले वेर कटक में पाखर जो पाए अञा उनखे जीअण जो असां गो आहे सूर्य हो सोचाए जो रुगोई ऋण चढ़े हसन नागे हुसैन वट न बेली न बानो साणी हुशज़ादन जो आहे अगाहों यजीद जुलाहूं तेलाह करे थो तकड़ियों हसन मीर हुसैन जी सुई जंग जहान उड़ाणा ऊर करे कारे पखिन कान पियो ॾाॾाणा पाण सैयद सब मलाया हसन मीर हुसैन खे रुनो चैन टोलन घर माण्हुनि जंग मिरुन उभन में मलकन पखिन पाण पछाड़ियो त लॾियो हो त वञन अलाह शहज़ादन सोभूं ॾींहं सचा धणी हसन मीर हुसैन जो जनन हीअणे जार खालिक रब जबार कीन मरहींदो तन खे कामिल करबला में अहल बैत आया मारे मिस्रियों सीतन कूफी कंबाया सच के बीबी जाया एड़ा सूर्य सुपरी कामिल करबला में आया सैयद शेर सिज लगी सांझी थी मुहदाही मेरा हणन हाथ कन खे पानव भरे पेर मारे मिस्रियन सी ढूंढ कयाऊं ढेर दहलिया उत दिलेर पसी हमलो मीर हुसैन जो कामिल करबला में आया जुंग जुवान धरती दुबी लर्जी थरथिलिया आसमान करहे हुई कान हो निजारो नीह जो कामिल करबला में मरकी उभा मीर विढ़ी वेरन सामुहा तिखा हयाओं तीर हुई इएं तकदीर असुल इमामन सी कामिल करबला में आया पाण इमाम मारे मिस्रियन सी कयाऊं कमाम कपियाऊं कूफिन जा उते इज़्दिहाम काढ़ो थियो कयाम हादिसो हुसैन जो करबला जे पिड़ में पाण आया पेही पह कयाऊं पाण में मुकाबिल वेही
कज़ा हिय के ही है थी हुसैन सी दोस्त को खाए दादला मोब माराए खासन खलीलन खे सख्तियों सहाए अल्लाह समद बेनियाज सा करे जा चाहे इनहिय में आहे का उनी गाल इसरार जी डिठो काल कहीं जूझार को झगड़ो हाथिन हड मुछाए यार ली रत नहीं भाए सासई जिता जी जो खोथिए मुझेड़ी दे छड़िया कारे ककर हेठ कारा कुंद गथन में अरल बछेरा हेठ थी तनी सी डेठ मोटन जनी मेहणो बहादुर गडिया बहादुरें खड़ग खिल विलकन विझन धड़ धड़न ते हुकारिन हणन किरन कूंधन चन ऋण गजो राड़ो थियो हुई हिदायत रखे अजल में असुला चढ़ी आयो जंग ते हली हुन पारा ईंदे चयाई इमाम खे घोरस आओ मथा ला युकल्लिफुल्लाहु नफ्सन इल्ला वुसाहा जेका पुजंदम सा घोट पे लगा घाई पिण शेर शहीद थियो और हली आयो माझी मर्दानो आगे आशिक आगे जो पतंग परवानो मान राजी थे रसूल रब जो नबी तो नानो ही सिर समानो घोट मथाई घोरिया दाढ़ी रत रत्या से डंदत दाढ़ू गुल जी चोडिया माघ चंद्र जी पिड़ में पागड़ियास मेड़े में मोहम्मद जे मर मर के मास तैं सूर्य के शाबास जो मथे पिड़ पुरजा थियो दाढ़ी रत रत्या सुडंदत मोतीय गुत्या चोॾीअ माघ चंद्र जी पिड़ में पेशान्यास अल्लाहु नूर समावात वल अर्द जल्बो ज़मीन्यास सीमाहुम फी वुजूहिहिम मुहम्मे मण गुत्यास ककरा करबला जा मदर थे मेड़ियास फटन उतारत फुड़ा अली थे उघियास मिड़ई माफ कयास खालिक बदले खून जे कूफी करबला में पानी न प्यारीन उते अली शाह के शहजादा सारीन निकरियो निहारीन चढ़ मीर मोहम्मद अरबी
कूफिन कागज़ लिखियो विझी विच अलाह असीं ताबिउ तुंहिंजा ऐं तूं असांजो शाह हे कर खे ॾिया तू तख़्त ताबीने तुंहिंजे करबला में कूक सां जुर्शज़ादन जी आलम जा मलूक रुक वहीरण झलिया सूरह मरी सोभ खे त दिल जा वहम विसार हण भाला विड़ भाकुरें आडी ढाल मढार मथां ते गतरार मारत मतारो थिए मीर मदीनिया खलिया भरे मुबारक पेर जिते पयन रातड़ी से सूहण लगा सेर बी कज़ा पारे केर हसन मीर हुसैन री मीर मदीनियो निकरी पुरिया मथे पंद जिते पियन रातड़ी सुहारा से हंद कूंद करंकर कंद था छणन छुगेरन जा करबला जे पिड़ में खीमा खोड़ियाऊं जेड़ो यजीद साम हो जुबी जुड़ियाऊं मोहन मोड़ियाऊं पसीता उतरार जो सूर्य मरी सोभ खे त जंग जामी सी जोड़ वह महिला खतरा मझा मन वाढोड़ आरण जा इश्क जे तंखा मुँह मोड़ आरण जा इश्क जी तंखा मुँह मोड़ नाजे नफ्स निहोड़ तराज पसीन ऋण जो सुल्तानी सुल्तान कलंगियूं जन कपार में केड़ो शरफ कुरान में शाहतों जो शान कूफी करबला में मरियाऊं मिज़मान मुहाकारे मरवान लानत लिखी लाइन खे मुहर्रम मोटी आयो आया तान अमीर मदीने जामीर डातर मुँह ॾेखारिए करबला जो कज़ियो जॾहिं पवे मुंहिंजे जीउ वसन था वजूद ते संदा सूरन सीअ ॾोहेटन ॾिठा ॾुखड़ा नानेरीअ नबीअ फर्ज़ंद बीबी फातिमा पाक प्यारा पीअ वाली वारिस वीरण में रुक रहा या आयो अली शेर मरक्यो मदीने धणी सुहारे सैयदरी कोट भंजदो केर शेर वरतो वेर पिड़ में पवाड़ा करे अजमीर मोमिनन जा मदीनो छॾे हलिया मदीनो छॾे हलिया से मदीनो लॾे हलिया
सिज चंद्र मुस्तफ़ा दे यक दिल गदे हलिया है अंधारो थियो उनरी तारा लॾे हलिया अजमीर मोमिनन जा मदीनो छॾे हलिया सारो ॾींहुं हिरण में रहियासे इमाम ऋणन में रहा सारो ॾींहुं ऋण में रहा तू जा वञी तू जड़ी ही नाने ॾे जो सलाम मूंखे वेरन वेड़ियो गए मौला मींहुं वसाए सारो ॾींहुं ऋण में रहियासे इमाम आयो हुकुम अल्लाह जो या इमाम या अली सिर यतीमन जे आए या अली सिर यतीमन जे आए बिन विछोड़ो मौत जो या इमाम है वो अल्लाह चारई पखर जुदाई आयो हुकुम अल्लाह जो या इमाम आथर पत्थर मेड़े साईं अल्लाह बीबी देग चढ़ाए जहीं कारण चाढ़ाई से करने लड़ाई आयो हुकुम अल्लाह जो या इमाम या अली सिर यतीमन जे आए या अली सिर यतीमन जे आए असुल खां आशिकन जो रहनमा रग़बर हुसैन दायमा दिल में रखे थो दिलरुबा दिलबर हुसैन जंहिंजो नानो मुस्तफ़ा बाबो अलीउल मुर्तज़ा फातिमा जी जल्लमा ऐं भाउ हसनुल मुजतबा आ उन्हनि सभिनी जजीअ जो जानी ऐं जोहर हुसैन दायमा दिल में रहे थो दिलरुबा दिलबर हुसैन मुस्तफ़ा महबूब ते सजदे अंदर स्वारी करे कंहिं बि शइ जी कीना का उन सां इनकारी करे दादलो दिलबर नबीअ जो आसखी सरवर हुसैन दायमा दिल में रहे थो दिलरुबा दिलबर हुसैन रांद में हजरत हसन ॾे रहमतल लिल आलमीन चेत आ हजरत हुसैन ॾांहुं जिब्रील अमीन दादलो दिलबर नबीअ जो आसखी सरवर हुसैन दायमा दिल में रखे थो दिलरुबा दिलबर हुसैन को बि हिन शेर खुदा जे शेर जहिड़ो कोनया लख यज़ीद पर पिरीअ जे पेर जहिड़ो कोनया दीनदारन लए वियो खोले दीन जो दफ्तर हुसैन दायमा दिल में रखे थो दिलरुबा दिलबर हुसैन वाह सखी हातिम बरोबर मुल्क में मशहूर आ पर मुझे दिलबर हुसैन जीत मंजिल दूर आ पंहिंजो मटवा पाण प्यारो मलका मुनवर हुसैन दायमा दिल में रहे थो दिलरुबा दिलबर हुसैन
हिक दफ़े हज में विहारे पंहिंजो प्यारो बचो, आब अखड़ने मां बगाए थे रुनो सरवर सचो। करबला में दीनता सदको कंदो सिर घर हुसैन, दायमा दिल में रखे थो दिलरुबा दिलबर हुसैन। हिन भलारे जी भलाई छा बयान करे सघां, आज़ुबा आजिज़ चवण खां कहिड़ो शान करे सघां। चंद्र चोरीअ खां हसी ज़्यादा हुस्न परवर हुसैन, दायमा दिल में रहे थो दिलरुबा दिलबर हुसैन। हिक तरफ़ बचड़ा उञायल ऐं बुखायल बेकरार, बे तरफ़ ज़ालिम यज़ीदी प्या पुकारन बार बार। मोकिलियो मैदान में पंहिंजो बचो अकबर हुसैन, दायमा दिल में रखे थो दिलरुबा दिलबर हुसैन। व्यो मरी बर्बाद थी दुश्मन हुसैन जो यजीद, पर जिंद आगे हमेशा शान वारो ही शहीद। दीन जे ले सूर सख्तियूं व्यो सही साबिर हुसैन, दायमा दिल में रहे थो दिलरुबा दिलबर हुसैन। ॾाहिरे ॾिसकीअ वयो उम्मत लाइ आसानी करे, मुसलमाननि ते हुसैन वियो मेहरबानी करे। थो रहे हर हिक ज़ुबां ते हर घड़ी हर घर हुसैन, दायमा दिल में रहे थो दिलरुबा दिलबर हुसैन। दर्द जो ही दास्तां इदरीस कहिड़ो खोलिजे, की न मिलंदो करबला जहिड़ो जे मंज़र ॻोल्हिजे। वियो ॾही राहे ख़ुदा में अकबरो असगर हुसैन, दायमा दिल में रहे थो दिलरुबा दिलबर हुसैन। मुस्तफ़ा मुख्तियार जो प्यारो शहीद करबला, हैदरे करार जो प्यारो शहीद करबला। हक संदो होको ॾिनो मैदान करबल में जहीं, फातिमा ज़हरा जो दिलवारो शहीद करबला। मुस्तफ़ा जंहिंखे खयो पंहिंजनि कुल्हनि ते प्यार सां, मर्तबो माणियो उहो यारो शहीद करबला। छा करे इदरीस आजिज़ जी ज़ुबान जी सना, थियो शहादत साण सो भारो शहीद करबला। अफजल है कुल जहां से, अफजल है कुल जहां से घराना हुसैन का, नबियों का ताजदार है नाना हुसैन का। एक पल की थी दुनिया में हुकूमत यजीद की, सदियां हुसैन की है जमाना हुसैन का। रागे वफा में सर
जो कटाया हुसैन ने, दरअसल जुल्मतों को मिटाया हुसैन ने। पानी भी बंद कर दिया फौजे यजीद ने, उस पर भी सब्र करके दिखाया हुसैन ने। करबल की उस ज़मीं के ज़र्रों को चूम लो, जिस सरज़मीं पे खून बहाया हुसैन ने। नेज़े पे सर था और ज़ुबां पर थी आयतें, कुरान इस तरह से सुनाया हुसैन ने। नाना के दीन पर गए हर चीज़ वार दी, हर कौल मुस्तफ़ा का निभाया हुसैन ने। हर कौल मुस्तफ़ा का निभाया हुसैन ने।